बसरा अजु यूं तो लगे जर मेरा सजे घर जूं खुशियूं मेरे सेड़े पाण सां गॾु खणी हुए। ॾिस न ही हवेली, इन हवेली जा कमरा, अंगण, विरांडा सब खाली थी विया, खामोश ऐं चुपचाप। ॼण ईअं थो लॻे त मुंहिंजी इन हवेलीअ में को रकास घुमी वियो हुजे। सरदार साईं, तूं बाझारो आहे, बाझ कंदो, धीअ रोशनी जल्दी अची वेंदी, पर हिन घर में हिन हवेलीअ में रौनक थींदी। तव्हां फिकुर न कयो, अलाह मां उमेद न लाहियो। सरदार साईं, ही सॼो राज भी तव्हांजो औलाद आहे, तव्हां अकेला न आहियो। बेशक राजुल, पर औलाद जी जाइ केर भी वालारे नथो सघे। औलाद औलाद हूंदी आहे, जिगर जो टुकड़ो हूंदो आहे, उन जी जगह केर भी वालारे नथो सघे, केर भी न। सरदार साईं, थो हिम्मत न हारियो, रब्बुल आलमीन बाझारो आहे, इन्हें में भी के खुदा जूं मसलतूं आहिनि। हतराई जा सरदार आहे, तव्हांजी दिल दरिया आहे, हिम्मत न हारियो, उथो ॿाहिरि वञो, हतराईअ जा माण्हू तव्हां सां मिलण आया हूंदा। अरे मुंहिंजा रब, अलाए छा में राज़ी आहे, बस रात कचे हुजे जा फकीर, मुंहिंजा फकीर फिरंदा था, पर थोरो रहम करे ना, इहे न करे हाजी ऐत कयो थी, भले पनाह में रखंदे, पनाह में रखंदे। केतिरा ॾींहं गुज़री विया आहिनि, पर अञा ताईं शाहज़ेब जे कातिल जी ख़बर नथी पवे। कीअं ख़बर पवंदी? सरदार साईं त आहे बादशाह माण्हू, सभिनि खां कसम वठी उन्हनि खे छॾे ॾिनई। तोर चवंदो छा त मूं चोरी कई आहे? सरदार साईं छा करे, दरिया खान वारा, बंगुल खान वारा सभु सरदार साईं खे कसम ॾेई विया आहिनि। बाबा, माण्हू कूड़ा कसम खणी जान छॾाए वेंदा ऐं सरदार साईं उन्हनि खे माफ़ कंदो वेंदो, त पोइ ॿुधाए कातिल किथां मिलंदा? बाबा, ख़बर नाहे त इहो कहर असां सां कंहिं कयो आहे। शाज़ेब त सॼी उमिरि कंहिंखे किनो बि नाहे चयो, कोई भी ज़ालिम एॾो ज़ुल्म करे विया। बाबा, सरीना करे त करे छा, सरदार साईं सभिनीनि खां साख वठी पोइ छॾियो आहे, बाक़ी ज़ालिमनि खे क़ुरान पाणे ई पुॼंदो। जंहिं बि कूड़ो कसम खयो हूंदो न, उहो पाणे ई ज़ाहिर थींदो। कातिल पधरो आहे, सॼी दुनिया खे ख़बर आहे त शाज़ेब ते हमलो शमीर कयो आहे, पर सरदार साईं माठि इन जे करे कई आहे छो त शमीर ख़ान हुनजो भाइटियो आहे। शाज़ेब खे मारण जूं धमकियूं त दिलावर बि ॾिनियूं हुयूं। दिलावर कहिड़ो चङो मुड़ुसु आहे, सरदार साईं दिलावर खां साथ छो नथो वठे? चाची, जेकॾहिं इहो कमु दिलावर कयो आहे न, त उन खां पलाह मां पाण वठंदसि। कुहाड़ीअ सां गभा न कयांसि न त मले खान जी धीअ ई न आहियां। मूंखे सिर्फ़ इहो इंतज़ारु आहे त सरदार साईं छा थो करे। चवे थो त मां पाण जांच कंदुसि, पर मूंखे पक आहे त सरदार साईं खां खड़ तेल कोन निकिरंदो। बस मां वञा थो शाहज़मान जे हुतां, सरदार साईं अकेलो।
हेरो तोखे का खुड़का है शाहजेब खे कंहिं मारियो वॾो को लाह ई बगन छो दिलावर खां सवा सभिनी सरदार खे साख ॾिनी आहे ज़ाहिर आहे अहिड़ो सफ़ाई सां क़तल दिलावर खां सवा केरु नथो करे सघे हेरो दिलावर भली मुंहिंजो दुश्मन सही पर लठण बि भाउ पारां ऐं शाहिदी बि I got the cash in the bag, stadium packed. Born a rock star in this life, gone live it up on the attack. Baby, I'm bad, I just wanna get caught up in this life. I'm crazy, I'm mad, doing no cap. Only God wants you, better go live it up. Cash in the bag, stadium packed. Baby, I'm bad, baby, I'm bad. I just wanna stay bad, stay mad. Chip on my shoulder cause they treat me like an outcast. I ain't gonna take that, stay back. I'll be swinging hard till the hits come in all caps. I ain't gonna lay back, pray that someone's gonna help me. Ain't nobody like that. I ain't gonna wait, that's all fact. Give me one shot and I'll never get the throne back. I'm sick of being cautious, I'ma go cause some pain, can't stop this. I'ma steal everybody's lane, call it shoplift. Sick of hearing everyone complain when they thoughtless. Taste the pain, it's like candy canes. It makes me go change into a better frame, into a better name. Society's insane, we all live for fame, yeah. Cash in the bag, stadium packed. Born a rock star in this life, gonna live it up on the attack. Baby, I'm bad, I just wanna get caught up in this life. I'm crazy, I'm mad, do it no cap. Only God wants you, better go live it up. Cash. चला कई कीअं जमाल खे लिकाए वई हाणे त इहा ममड़ी मीरा बि मोटी आई आहे महल में रहण वारो मुंहिंजो ख्वाब भुर भुर थी वियो मूंखे थी सुख सां रहण कोन ॾींदियूं वरी न करे त करे छा ससरा जहिड़ी कचे तेड़ी पके ओ जा फकीर फिरंदा था वतन अगर ना देता हवा अन्ना कटू अकेली बैठिया ये तो हमारी ममड़ियों काले वही हन ये ममड़ियूं वयूं आहिनि बनीअ ते जीअं मीरा इज्जत मौती आहे माई जो पेर पटीअ ते ई कोन्हे तोप हमाई तोप कल हो को डी हमाई जो मुड़स मोआ पर हाणे ॾिसो त का कर रही कान्हे ही हथ सां मुड़स मरायो अथसि परवाह हूंदसि त हूंदसि छो जरी न करे त करे छा आई वॾी फिल्म हलाई आहे इन माई ॾिठी न बेसणी कीअं कम करे वई शादी भी माइटनि जे चवण ते कई वरी उन्हे मुड़स खे दिलावर खां माराए बि छॾियईं माइटनि सां बि राज़ी त जग सां बि राज़ी अदी बसरा मां त हिन ममड़ियनि मां सॼी ज़िंदगी अड़जी वियसि तोखे ये तुंहिंजा फ़कीर छॾे वेंदा पर मूंखे ये ममड़ियूं कोन छॾींदियूं तूं फिकुर छो थी करे पई अञा बसरा धीअरी वेठी आहे तूं रुगो हुकुम त करे अहिड़ो थी तावीज़ हणाने पई जो ये छोरियूं हीअं चणा फणा थी वेंदियूं वारो कर बसरा हिन ममड़ियनि मां मुंहिंजी जान छॾ आई हाणे को चाहि जो चुको प्यार को मगज़ चाहे थे त सोचां त इन्हनि ममड़ियुनि खे हणा कहिड़ो तावीज़ हा हा खोड़ चाहियूं खणी थी अचां बस इहा का भलाई कर ससरा कचे हुजे जा पके ओ जा फकीर फिरंदा था वतन पिया तो जहिड़ी झुगो झण कंदी हुन हथ सां
साना दिलावर खां बचण नामुमकिन ना। ओ तमा दिलावर आया, दिलावर कच्चे जो दिलावर। बाबर साईं तो अर्ज़ है। चओ खुदा बख्श। बाबर साईं हाणे मां पंहिंजी न्याई खे हिते घुराए छॾियो। खुदा बख्श मां पाण इहो चाहियां थो त उहो हिते अचे, पर हूअ हिते न ईंदी। उहो इन्हीअ करे जो कमीशन जे इम्तिहान जी तयारी करे रही आहे, इन करे उहो न ईंदी हिते। बाबर साईं इहा वरी कहिड़ी तयारी आहे? सम्झ त अञा बि मथे वधीक पढ़ण थी चाहे। ओए अवां कुझु ॾींहंनि जे लाइ ओॾां छो नथा वञो? खुदा बख्श जेकॾहिं मां ओॾां हलियो वियुसि त पोइ हिते राजबाग जूं ज़िमेदारियूं केरु संभालींदो? त पोइ बाबर साईं तव्हांजी हीअ अकेलाई कीअं ख़तम थींदी? खुदा बख्श मूं पंहिंजी हीअ ज़िंदगी पंहिंजे राजभाग जे लाइ वक़ुफ़ करे छॾी। बाबर साईं इहा तव्हांजी असां राज वारनि ते महिरबानी आहे, पर बाबर साईं हिकिड़ो ॿियो बर्ज़ आहे। मोरो छोकिरो जमाल हथनि मां थो वञे, चए थो मुंहिंजी अॼु शादी कराए त सुभाणे ॿियो ॾींहुं थिए। त पोइ देरि छो थो करीं? इहो बि ॿार लाहे छॾ। पैसे ॾोकण जी ज़रूरत पवई मां हाज़िर आहियां न, मां तोखे ॾेई छॾींदुसि। बाबर साईं इहा ॻाल्हि नाहे। त पोइ कहिड़ी ॻाल्हि आहे ॿुधाए न। बाबा तव्हां आशिम पहले वारनि खां तारीख़ वठी ॾियो। ठीकु आहे खुदा बख्श, मां तोखे जमाल जी शादीअ जी तारीख़ वठी थो ॾियां। बाबर साईं वरी महिरबानी, वरी महिरबानी। अच्छा तो तू आई गुलजार हाड़िल। अरे ॿुधो आहे त तूं ॾाढो मुड़स माण्हू आहीं ऐं मार जो बि पक्को आहीं ऐं पंहिंजे भाउ जो औलाद वठण आयो। तुंहिंजे साम्हूं बीठो आहे, मार मुकेड़े। अरे ओ कुर्बानी जा बकरा, दिलावर खे मारण मुश्किल ई न, पर हाँ मुमकिन अथई तव्हां पगन खे पनाह ॾेई दिलावर जे क्रोध खे जाॻायो आहे। हाणे मां तव्हांखे हिकु हिकु करे पाड़ींदुसि। पंहिंजे दर ते चितड़ विछी हूंदो आहे। जो उन ॾींहं खां जंहिं ॾींहुं तूं मुंहिंजे कब्ज़े में हूंदे, दिलावर तूं मुंहिंजे कब्ज़े में हूंदे। अरे ओ ॾींहुं तुंहिंजी ज़िंदगीअ में ईंदो ई कोन। ता तूं जिंदा वापसि कोन वींदे, तुंहिंजो लाश बि माइटनि खे हथ कोन ईंदो, तोखे कफन बि नसीब कोन थींदो। ओ तमा दिलावर आया, दिलावर कच्चे जो दिलावर, तुंहिंजो लाश इन जंग जा जानवर खाईंदा। दिलावर साईं इन मच्छर खे मारे छा कंदव? बकरन खे शेर ऐं हाजी शरीफ़ पनाह ॾिनी आहे। ठीकु आहे, पोइ तूं मरण लाइ तयार थी वञ। दिलावर साईं लॻे थो जो निशानो कमज़ोर थी वियो आहे। महाराज दिलावर साईं हिकिड़ो चांस मूंखे विझो, मां न कुसंदुसि। ठीकु आहे गुलामो, तूं ठोकीस।
तर्स गुलामो तर्स तर्स थी सघे थो त हिनखे इहा ख़बर हुजे शाहज़ेब खे कंहिं मारियो ऐं हुनजो कातिल केरु आहे ॿुधाई थो या न शाहज़ेब खे कंहिं मारियो आहे साईं बेहोश थी वियो होश में अचे न वरी ठोक जोस पातर एतिरा ॾींहं थी विया गुलज़ार जी का ख़बर ही न थी पए अलाए किथे गुम थी विया ॿियो त हाजी शरीफ़ वञी पंहिंजे भाणजे सां गॾु थियो आहे हुन वटि वेही रहियो आहे यार बग़ैर मां त अकेलो थी वियो त किर छो थो करे शेरू गुलज़ार ॿार त न आहे न ॿियो हूंदो संगत सां मिलण पाणे घुमी फिरी 2 ॾींहंनि में अची वेंदो बगन यार मूंखे ओणतरो थी पई आहे गुलज़ार किथे दुश्मन जे रुख न चढ़ियो न शेरू न गुलज़ार मुड़ुस माण्हू आहे टेड़े तेड़े ते मुंहिंजी अखी कान थी ॿुधे पोइ बि बगन असांखे जांच करणु घुरिजे बगन शेरू सही थो चवे गुलज़ार असांजो दोस्त आहे असांखे हुनजी जांच करणु खपे त पोइ शेरू लॻाईस फोन त किथे आहे आया भाउ जी ॻाल्हि गुलज़ार खे संगत पई आहे तारा संगत के चओ त मां दोस्तनि वटि रहियल आहियां वठ हलो हेलो हा गुलज़ार किथे आहीं जेको गुम थी वियो आहीं शेरू फिकर न कर संगत सां गॾु आहियां यार चवण जी कर हाजी शरीफ़ कोन्हे ठीकु आहे मां 2 महीने में अची वेंदुमि त पोइ थालो होटल ते चांहि पीजो होटल ते वॾो डचो लॻो पिया पुलिस बि थी फिरे बलू बंदोबस्तु कंदो चांहि जो हा शेरू मां बंदोबस्तु कयां थो चांहि जो